जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी मैं नहा धो के हो गया, नहा धो के आ गया हूँ। और अभी 10:30 हो गए हैं टाइम है और मैं थोड़ा होता हूँ तैयार। तब क्रीम लगाता हूँ सबसे पहले। बॉडी लोशन लगा लेता सबसे पहले, तब हाथ पूरा थोड़ा ऑयली ऑयली हो जातिस। देखो ले, मैं सबसे पहले क्रीम लगा लेता हूँ। तो तुहर मामा भी नहा धो डरे हे, खाना उना खा डरे हे। अब वो हो गए थोकन पापा के काम से बाहर, फिर आही तो ओकर बाद फिर जाही अपन दोस्त के घर जाही बिलासपुर। तो क्रीम तो लग गया, अब थोड़ा से एकर ऊपर में पाउडर लगा लेथन। तो मोर डेली यूज के जो पाउडर है, लगाहूँ, बेबी पाउडर, हल्दी और चंदन वाले। ये पाउडर अच्छा लगथे मोला। बाल धोए बिना, मतलब बाल ह नहीं धुले रहे, तेल लगे रहिथे ना, त पूरा फेस अभी तेल तेल हो जाथे, ऑयली ऑयली। एकर ले तैयार हो अउ नहीं हो, एक बराबर हो जाथे। अब जब बाल धुल जाथे ना, त तैयार होवे ना, त ठीक लगथे। जब शादी होइस, ओकर पहली मैं तेल नहीं लगात रहें बाल में, और जब तेल लगाओ ना, त रात को लगाओ तेल। जिन दिन मोर बाल धोना रहे, वही रात को तेल लगाओ, ओकर सुबह फिर मैं बाल ल धो लेत रहे। लेकिन अब बीच में बहुत झड़े लगे रहिस ना, एकर बर मैं ह तेल लगा लेथंव बाल में, तेल लगा के रखथंव। बचाओ, बचाओ, कौन है, कौन है, कहाँ जा रहे हैं आप? कौन हो आप? चिट्टू हो? क्रीम पाउडर लग गए, अब आईलाइनर। कहाँ है फोन? आ जा। दे, दीदा पानी दे। निकाल दे। तो तय का शूटिंग करत है? तो तुम्हार मामा भी यदि आगे हवय। नहा जाता थोड़ा की। तो ये दे संगवारी हो, मैं जावत हँव बिलासपुर, थोड़ा काम हे त, हाँ, तो है फिर वहाँ से आ जात हँव, जल्दी जाहूँ, जल्दी आहूँ, ठीक है संगवारी हो, तो फिर मैं अपन से बाद में मुलाकात करहूँ मैं। तो मैं लगा डारे हूँ आईलाइनर और हल्का से लिपस्टिक लगाहूँ, ओकर बाद फिर आप मन से मिलत हूँ। तब लगा लेथन बॉडी लोशन। अब गर्मी आवत हे तभो हाँ, थोड़ा थोड़ा खड़बुसड़ा दिखथे। ठंडा के दिन में तो रहिथे। तो संगवारी हो, मैं तैयार हो गया हूँ। तैयार होके आके मैं बैठ गया हूँ, काबर के अभी तो खाना नहीं खावा, थोड़ा देर में खाहूँ। नाश्ता वास्ता करे रहिबे तो भूख उख नहीं लगे। तो अभी बैठे रहथँव, काहे कि अभी थोड़ा वीडियो के एडिटिंग करना है, तो एकर बैठे बैठे करहूँ, ओकर बाद फिर खाना खाहूँ। और बाल भी थोड़ा गिल्ला है, तो एकर सुखाही। तो चला, अब आप मन से थोड़ा देर के बाद मिलबो। तो संगवारी हो, अभी शाम के टाइम हो गया, मैं आ गया हूँ बारी म, काबर के सब्जी बनाए बर धनिया अउ मेथी चाहिए, तो एला लेगे बर। तो चला, मैं धनिया मेथी टोर लेता हूँ। ऐसे भी अब का बोलथे, धूप ज़्यादा हो गए हे ना, तो सब सुखात जाथे। लाल भाजी अउ पालक भाजी लगा रहे से तैसे हो गए हवय, लेकिन इतना अच्छा से नहीं होए हवय घना, सब सूख सूख गए हवय। चला, मैं टोर लेता हूँ जल्दी से। अब बेंदरा मन ऐसे मेथी खा खा डरे पूरा। बैक कैमरा से दिखात हँव आप मन ला। देखा, आधा आधा हे मेथी ह। धनिया मन तो पूरा सो गए हे। चला, मैं टोर लेथँव जल्दी से, ओकर बाद फिर आप मन से मिलहूँ। तेरे संगवारी हो, मैं धनिया मेथी दोनों टोर डाले हँव। अउ ये धनिया तो पूरा फर वाले हो गए हवय, पीस के डाले के काम आथे, ऐसे पत्ता वाले नहीं हवय। तब चला चलथन। ऐसे सब्जी तो मैं हा साफ करके रख डरे हवँ, सेमी अउ आलू सब्जी बनही हमन के घर म। संगवारी हो, अभी सुबह के 7:44 हो गए हवय अउ मैं करत हँव खाना बनाए के तैयारी। त आज हमर घर बनही बटकर, आलू अउ भांटा के सब्जी। अउ चिंटू एदे बैठे हवय, पानी बिस्किट खाथे। एला सुबह सुबह पानी अउ बिस्किट चाहिए, है ना बेटा? हाँ बोलो। यस बोलो, बोल दो, बोलो ना। अब चल फिर तारा बोले जाना चला रे। इसको बोलना नहीं आता। अब मैं दिखात हँव का बनही हमर घर तेला। ते ये फोहा अउ फोहा के बनही बिजौरी। फोहा, हाँ, फोहा अउ तिली ला दोनों ला मिला के बनही बिजौरी। तो दिखाहूँ एकर रेसिपी कैसे कैसे का का बनाथे तेला। अभी तो एला पानी में एक पानी धो दे हे, धो के एला भिगोए हे, अच्छा से भीग जाही ना, ओकर बाद बनही। ए नहीं बनाए, नहीं बनाए कहाथे। अंदर में बंद करूं, टुनू नुनू के साथ बंद करूं। सॉरी बोल जल्दी, कान पकड़ के। दे चाबी ला, मामा चाबी दो, जल्दी सॉरी बोल जल्दी, कान पकड़ के। अब मैं अभी एती हर सब्जी मन ला सब ला साफ करत रहेंव, तेहा साफ हो गे हवय। अउ एती बर धनिया वनिया तोड़त हवं पीसे बर, है ना चिट्टू, है ना चिट्टू? हाँ जी, ऐसे बोला करो ना बेटा। चिट्टू, चिट्टू दुकान जाओगे? नहीं, क्यों? ऐसने बर। दांत तो टूट जाएगा रे घोचू। चूहा तो अपन दांत ला दिही ना बेटा तोला। चूहा का दांत लेगा चिट्टू। हाँ, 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 ताली बजाओ। हाँ? वो चूहा का है ना? है ना? ये चिट्टू का तीर चूहा का है रे, मजा आ गया। ओ, ओ। रैबिट का है? कैट का है? त संगवारी हो, आज मैं आप मन ला दिखाने वाले हंव फोहा के बिजौरी। अब वो कैसे बनही, मैं खुद नहीं जानव, पहली बार महूँ देखव। ते दे मैं लेके जात हंव तिली ला। अउ दीदी ओती फोहा ला। अउ एती बर दीदी ह फोहा के पानी ला निथारत हे। अउ चला, त देखबो हमन ह। अम्मा बाबू मन ह बनाही आज फोहा के बिजौरी। अब हमन तो नहीं देखे हन, इमन हाउ बना डर रहा। अउ बहुत पहली बाबू ह ट्राई कर चुके हे, जब हमन नहीं हो रहेन तब के। त आज ट्राई करही फेर एक बार अउ। त ये रेसिपी ह सन 80 के जमाना के, 80 के दशक के है। एती बार बनत हे खाना, अभी सब्जी चढ़े, एकर बाद खाना बनाही। त एला सबसे पहली फोहा ला अच्छे से मिला लेना है एकदम। मसलना है। मसलना है एकदम पूरा, एकर आटा बन जाए है। तभे त ये दे अब तिली ला बढ़िया से धो के एमा डालत हे। नहीं छाटन में। त भरपूर मात्रा म खाओगे तो बार बार, बार बार के खाने का मन होगा। हाँ जी। त ये दे स्वाद अनुसार हल्का जीरा डालही अउ मिर्ची अउ नमक, बस इतके कन डालना है। त अभी एल खुशबू आए लगी संगवारी हो एखर। ये दे सब ला डाले के बाद फिर अब मिक्स करही। जल्दी ले लो। त ये देखा संगवारी हो, बन गे हे। अब एला गोलिया के बरा टाइप के शेप दे दे हा। ये दे देखा। मोटा करना है इसके। तो ये देखा संगवारी हो, तो ये देखा संगवारी हो, इसने बना है। अब अपन स्वाद के अनुसार धनिया पत्ती, आलू कुछ भी डाल सकत हा, लेकिन हमला इसने सिंपल ही पसंद है, तो हम इसने बनात हन। संगवारी हो, बिजौरी बन जही, ओखर बाद हम जाबो बारी म। आलू भी खनना है, आलू सिरा गे हे फेर, अब बारी के सिरवाना जरूरी है फेर, है ना? तो जाके खाना पीना बन गे, अउ हमन जाथन बारी म। माई पिल्ला लइका माई पिल्ला। ए जाथे चप्पल अप्पल पहिन के बकायदा बारी म। का करे जाथन चिट्टू? आलू निकालने बोल दे बेटा। हाँ, आलू निकालने कहाथे हुए। आप आलू मा। त मैं ला पा लिए हवा। अब मोबाइल आनते मुँह। अब हो जाथे कभू कभू, का करबे, गलती से मिस्टेक। हमर भाजी हो गे। दे पालक भाजी ह नहीं होइसे, लाल भाजी बढ़िया हो गे। अम्मी, अम्मी, मैं गिरने वाला हूँ, बचाओ चिट्टू हमको, हम का। हमन एती छाया म बैठबो, एखर मामा कर। आलू कोड़िए दे चिट्टू, आलू उठाओ, उठाओ, आलू को उठाओ। हाँ, उठाओ। यही चीज़ को देखे हम। ये तो आसिया नहीं। त ये दे हमन ला दू ठन आलू मिल गिस, मोला अउ चिंटू ला। तुहर मामा अब खनही आलू, हम चिंटू बैठ के देखबो। हाँ चिंटू, त ये दे ओखर मामा कोड़त जाथे अउ चिंटू आलू ला निकालत जाथे। डाल बेटा, इसमें डाल, आराम से डाल। हाँ, गुड। अब इधर आ जा, फिर से और करेंगे मामा। वो दे और। डाल, इसमें डाल बेटा, बाबूजी हैं। त ये दे दुर्गा वो आगे। हाँ, संगवारी हो। कहाँ जाथा संगवारी हो? हमन स्कूल। हाँ। तुहू मन जाहा, हवा जाहा त। त लेगिया त कैसे नहीं जाही? दिखा दुर्गा को। ये का है चिट्टू? आलू। आप क्या कर रहे हो बेटा जी? मामा मुझे आलू दे रहा है। मुझे मामा आलू दे रहा है। आगे में थोड़ा सा। हाँ, वो दे दे। हाँ, वही मेरे है। वो दे और आलू निकल गया। ओ आलू। ए हुल दादा जी, देख एक जात हे। त एदे संगवारी हो, सरसों मन पूरा सुखा गे हवय, हल्का कच्चा कच्चा हे, त सब एला लू के सुखोही, ओखर बाद फिर झर्राही। त अम्मा एदे काटत हे सरसों ला। यह सुखाए माही नहीं लुहूँ, त यह चिट चिट कर करके अपन मन के यह चिटक जही। झर्राए के जरूरत नहीं पड़े। हाँ। एला एक हफ्ता अउ राखहूँ त एक ठन ह नहीं मिला अपन मन के ह। सब झर जही के दे। सब झर जही। त ओकरे सेती कहे हे सियान मन। का कहे सियान मन? का कहे सियान मन बतावत हे ना। सरस्वती ने स्वर दिया, गुरु ने दिया ज्ञान, और माता पिता ने जन्म दिया और रूप दिया भगवान। त ज्ञान दाई ददा तो असली गुरु हे लइका मन के। त दाई ददा मन बताए सिखोए हे तेने रस्ता म चलत हन। अउ ओती बोले मोर नतनी झांकत हे ओई दे। ए दे। ए दे भाजियो हो गे हेवय, एला टोरबो। 6 महीना के रस्ता म झन जाए करा बेटी बेटा होवा, साल भर के म चले करा। ओसने कहिके सिखोथे, त अब के लइका मन ह दाई ददा के बात ला मानबे नइ करय। 6 महीना के रस्ता म जाथे। 6 महीना के रस्ता म चलथे, त जब कांटा गड़थे ना खबाक ले चप्पल के ऊपर ले, तब हाँ, मोर दाई ददा मन कहिन हे, अइसे कहिके सुरता करथे। हाँ, शॉर्टकट रस्ता अभी के भाषा म। ये दे भांटा के पेड़ फरे, फेर खाए ल तो मिला नहीं बेंदरा मन के मारे। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो। संगवारी हो, कुशल पैकरा के जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करय, ओखर पेपर भी हे, त ओह अच्छे से पढ़य अउ पास होय, ही हमर कामना हे। अउ कल्याणी दिनकर के भी जन्मदिन हरे, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अउ अपन मया दुलार इसने बनाए रखा संगवारी हो। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ मा। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।